हुसैन करबला जे मैदान में सही पानी जे लाइ पे तड़पियो पानी न मिलियुसि माता के बुधाए छड़िया त इहो हुसैन पाक जे नौकरन जो चवण न आहे हुजे पूरे कायनात जो मालिक तू वरी चवे तो त हुसैन पानी जे लाइ तड़पियो मां रब जे इज्जत जो कसम खड़ी तो चवा हुसैन पानी जे लाइ न तड़पियो पानी हुसैन जे लाइ पानी जेके ज़बान उहो ॻाल्हाए तालो लाहे वियो पानी हुसैन जे लाइ तड़पियो आहे तवजो आहे कुरान पाक में न हुजे हा केर मञे हा कुरान पाक में न हुजे हा केर मञे हा असहाबे काफ जे वलीउल्लाह जे कट कारो कुत्तो लॻो असहाबे काफ जे वलीउल्लाह जे कट कारो कुत्तो लॻो अल्लाह ताला फरमाए लिखी थो छॾिया इहो कुत्तो जन्नती आहे छा चयई ॻाल्हायो छो न कुत्तो कुत्तो जन्नती आहे अरे कुत्ते कहिड़ियूं निमाज़ूं पढ़ियूं ॻाल्हायो छो न कुत्ते कहिड़ा हज कया कुत्ते कहिड़ी निमाज़ूं पढ़ियूं कुत्ते कहिड़ा नेकीअ जा अमल कया पोइ जेकॾहिं उन कुत्ते जी निस्बत वलियनि सां थिए वलियनि सां थिए त उहा जन्नती इहा विलायत मुंहिंजे मौला जे दर तां मिलंदी आहे हथ मथे करे ॻाल्हायो इहा विलायत मौला जे दर तां मिलंदी आहे पोइ जेके विलायत मिले उन जो कमाल इहो आहे ॿुधाए मुंहिंजे बंदनि जो कमाल छा हूंदो जेॾी महिल महबूब करीम काइनात जे सरदार जा आशिको इहो त कुत्ते वलियनि जो दीदार कयो कुत्ते लाउड वारा हिन जो लाउड जो आवाज़ घटि जे न घटि कंदे त हाणे घटि न कंदो साईं जेकॾहिं उन कुत्ते वलीअ जो दीदार कयो कुरान पाक में आ त 300 खड़ो 300 वेही रहो 300 खड़ा 309 साल उन कुत्ते वलियनि जो दीदार कयो न उन खाधो आहे न उन पीतो आहे इहो त वलियनि जो दीदार आहे ॿुधाए मुंहिंजे हुसैन जो पावर हथ मथे करे सुभाणे हथ मथे या हैदर जी सा सदागार त हैदर बाजे शायद न त मेरा थी भाई हथ मथे नारा हथ मथे कड़ी भेट दस्तगीर जो नारो